परिवार से करे जा जियत रहा मिलल बाटे छूट हम पार्टी सरकार से। आय हो दादा तू तो छा गईला। चर्चा में छपेला नाम तोहर परचा में माफिया बड़ा का तोहरा कैसा लगता बोला खुले रंग रंगदारी हम करिले नहीं के करो से हम डरिले और एक घूमे पीछे 20 लोग लेके हथियार से हो लेके हथियार से अरे करिले बिलोंग छोड़ी माझी परिवार से। मिलल बाटे छूट हम पार्टी सरकार से। जिया ये माजी जी तो छा गईला। से करेला रंगदारी कबो न कबो त पड़ जाई भारी कबो न पड़ी रे करे जा सुना तो जाना तारे मुकेश बानी रे मारबो ऐसन दौड़ा के करे के बानी रे। और मिलल बाड़ा तू त विकास रंगदार से विकास रंगदार से। अरे करिले बिलोंग छोड़ी माझी परिवार से। आई हो दादा बहमा दीवा मिलल बाटे छूट हम